क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज चीरी प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म। पूरा बिहार में रंगदारी में नामी हाकुन गे हेगे पूरा बिहार में रंगदारी में नामी हाकुन गे तोरा जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे तोरा जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे तोरे देखा हिचकी लगावत सामुन हाकुन गे हेगे तोरे देखा हिचकी लगावत डब सामुन हाकुन गे तोरा जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे तोर दुनु जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे डीजे कुंदन राज चीरी क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। हेगे तोरे प्यार में दीवाना हमर मामू हाकुन गे हेगे तोरे प्यार में दीवाना हमर मामू हाकुन गे तोरा जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे तोरा जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे हेगे दिल खुश दीवाना के नाम बतिया मानो हाकुन गे हेगे दिल खुश दीवाना के ना बाते मानो हाकुन गे तोरा जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे तोर दुनु जामुन के दीवाना हमर मामू हाकुन गे क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।